जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं नंदिनी अउ आज मैं आगे हूं मोर ममा दाई घर। काबर मोर ममा दाई घर म होवत हे पूजा के कार्यक्रम अउ संगे संग छट्ठी के भी कार्यक्रम हावे, जे ह ए लइका के हरे, मतलब मोर भतीजा के। ए लइका ला मैं मोर माथा म टीका लगाए ल गे रहूं, लेकिन ए मोर नाक म टीका लगा दिस। अब यहाँ पे मोर मम्मी, मोर बड़ी मम्मी, मौसी मन ह हाथा देत हावे, काबर नवा घर बने रहिसे, अउ जेमे मोर भतीजिन वानिया भी मोर माँ मन के साथ देवत हे, मतलब ओकर मन के मदद करत हे। ओकर बाद संगवारी हो, संझा कुन हो गे रहिसे अउ रामायण वाले मन घलो आ चुके रहिसे। रामायण ह भले बाहर में चलत हे, लेकिन हमन ला नाचना जरूरी हे, त हमन घरे में चालू हो गे। You know ना, हमन ह गुड्डू के बुआ हरन, अउ हमन नाचबो नहीं त बनही कइसे? जेमे मोर माँ भी मोर साथ देवत रहिस हेवे। ओकर बाद आगे सबसे मिलाए के पारी, त मैं सब झन ला बारी बारी से मोर व्लॉग में ऐड करे हों, त पूरा व्लॉग देखना है संगवारी हो, तो मोर यूट्यूब चैनल में जाके देख सकत हो आप मन ह। ओकर बाद आगे गुड्डू ला झुलाए के पारी, जेमे ओकर दादी ह गुड्डू ला पलना झुलावत हेवे अउ नाचत हावे। ओकर बाद आगे सब झन के नाचे के पारी, जेमे सब झन एकदम जोर जोर से नाचत हावे, जेमे सबके रंग झांझर चालू हो गए हावे। तो आज के वीडियो अभी तक संगवारी हो, आशा करत हूँ कि आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही। झन भुलाहू, तो मिलथन अगले वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।